आनेगएपछि साथीहरु नमस्कार के छ हाल खबर अहिले चाहिँ 2025 म्यानुफ्याक्चरमा सोधिएको न्यू मोडल क्वेशन आएको छ त्यस सम्बन्धी फुल भिडियो चाहिँ यसमा रहेको छ यो भिडियो अन्तिमसम्म हेर्नु र कसरी एक्जामहरु क्वेशनहरु सल्भ गर्ने बारेमा लिएर आएको छु है Sudah
오른쪽으로지 만약에 bank 거예요. 아니 아무튼 돌아서 그냥 오른쪽으로 요새 힘든 거 요새 오른쪽으로 갑자기 돌아. 버사지 거기서 나온 거고요. 보여요. 그다음에 아니 그 찾기 벌써 내가 우리 어머니만 크린 어머니고 크린 어제 크린 내가 지금 크린 어제 나왔어. 이거는요 50%가 안 돼서 60%가 안 되는데 이렇게 하면 프로그램 감소도 있으니까 열심히 하시고 오케이? 네. 그래서 나는 많이 필요성은 쉐이퍼를 써니 쉐이퍼서 이런 쉐이퍼 나가서 하시는 게 아주 쉬운 생각을 해.